दुर्गम विद्या दुर्गमाश्रय दुर्गम ज्ञान संस्थान दुर्गम ध्यान वासने दुर्गमोह दुर्गमका दुर्गमार्थ दुर्गुणे दुर्गमासुर संज्ञ दुर्गमाचरण दुर्गमाते दुर्गुणे दुर्गमेश्वर दुर्गभीमा दुर्गपात्मा दुर्गभा दुर्गदारिणी नामा बलिमेमा दुर्गाय मानवः सर्वपठेतमुक्त भविष्यति न संशयः नमो देव्यै महादेव्यै शिवाय सत्वं नमः प्रतिभद्राय नेता प्रणता स्मृताम् नरोग्रायै नमो नित्यायै गौरीरात्रै नमो नमः ज्योत्सनाचेन्द्रोपेण्ये सुखायै सततं नमः कल्याणे प्रणतामृत्ये सिद्धि कुर्मो नमो नमः नैर्दभूभृतां लक्ष्मी श्रवण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अधिसौम्यादिरौद्रायै नतस्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति च प्रीता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेति विधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण